ना उधर बेटी। हाँ, धर ली। अच्छा। हे री बरसण ने हो रया, उत बादल पाड़ेगी। हे री री मेरी काची असनाई, बेहूदी मेरा नेग बिगाड़ेगी। मालण री, मालण री, मालण री। की लुगाई कह्या करे, फलाणा की बहू सुथरी नाचै सै, मैं को जाऊं मैं। ना ए, नू कुकर कह दे यार, मन्ने तो तू ए नाचदी सुथरी लागे है, जमा सारी है नी, तेरे मुंह कानी देखे। देखण दे, मैं को जाऊं माँ किसी के। हाँ, फिर मैं तो बिक जूंगी, नू हाँ। उनका बिक जूंगी छठी पे। हाँ। लपटी। हाँ, देख, तमाकू भी देख, पहली प्योद लावां, फेर इसने खेत में न्यू सींचां, इसकी खोदी काढां, फेर जाके यो कुट्टां अर फेर जाके पीण आला हो। और के माँ? है नी? और अपना तो ये चीज काम भी कोन्या। और? देख ले, अपने घर के माणस ये काम भी ना कर सकते, आप ही ने करणा पड़े सै सब किमे। के हो गया? हैं? तू ये बता, बाणिया के जाम री है, जमींदारा का है, हैं? जमींदारनी ये काम नहीं करेगी तो बैरनी करेगी। पर माँ, सारा तो करण लाग रही, खेत क्यार का भी करां, थारा बेटा तो थोड़ा बहुत काम करवा दे तो करवा दे। ये फिर के बात होगी? कर लिया, हाँ, अपना ही करां हां आपां के, और किसे का करां हां, हैं? ये तो सही माँ। हाँ। बाबू आ लिया के? ए बेटी, तेरा बाबू तो गमीणे जा रहा, उसके ये गमीणे भी सामने हैं, हैं? अर प्रदीप, देखो, वो जिसा करे जाए अपने गेले खेत में जमींदारा। अर उस चंद्रपाल का के कर ले, नौकरी आले का, वो क्या एक हाथ कोन लगावै घरां काम का। माँ, भाई साहब का तो काम ए सरकारी नौकरी आला हो गया, उनने कड़ै फुर्सत सै। ए बेटी, बोलदी तो सुथरी लागी, फिर भाई साहब तो शहर में क्या करे हैं, वो तो तेरा जेठ जी है। ए माँ, मन्ने कोन बेरा। ठीक सै जेठ जी। हाँ। लागे सै तो आगे और जेठ जी कह दिया करो। गाम में लुगाई सुन ले ना, तो हर तनु कहेंगे, भाई ने भाई कहा करे, जेठ ने भाई कहोगी तो जेठ किसने कहेगी? अच्छा। उल्टा रास्ता है लुगाइयां का, हैं? अर न्यू कहूँ बेटी, हाँ, देखी, इब काले तो तमाकू अपना जमा सुथरा होया यू, है नी? और के? और इसमें और भी तो वो गुड़ ल्या रख्या है के? तेरे बाबू ने देख्या था के? गुड़ तो कोनी ल्या रख्या, बाबू तो न्यू कह था 2-3 दिन में ल्याऊंगा। हे भगवान, फिर वो गुड़ मिलाना इसमें। दे माँ, किसी बास सी आवे है ना माँ? मका रो बेटी, बास कोनी। अच्छा। है नी? देख कितने दिहाड़ियां तै, और बैठक में धर देंगे, वो घड़िया भर कर अर पी जाएंगे लोग। और के? है नी? कितने दिहाड़े भरां, न्यू कोनी भाई माँ, ताम दिहाड़े भरो हो इतने, और थोड़ा भीतर न्यू कहेंगे, तमाकू का भीतर के काम है, बाहर धरो। या तो सही, अरे माँ, हाँ। यो तो थोड़ा ही तमाकू दिखे सै, वा सोनू की बहू देख ले ने। हैं? इस तै तो दुगना था। दो पांड ले रही थी। और के? हाँ, और कुटण लाग रही थी यार, पसीने में पसीने हो रही थी वा तो बेचारी। हाँ, साची, माँ, उनका तो भी सही सै। उनका भी अपने की ढाल उसे ने कुटना पड़े है। और के, फिर माँ अगली के सासू भी कोनी ने। हाँ, के करे? मेरा तो दिन रात का फर्क सै। तू बैठी सै, आदत ही फालतू काम में हाथ बटवा दी सै। ये काम तो के बटवाऊं, बात लाए जाऊं तेरे धोरै। काम तो तू ही करे है बेटी। क्या करे, सासू बहू का टाइम पास हो जा, हंस हाँ, बोल ले, बोलना बतलाना सही हो। ये वा बेचारी एकली किस तै बतलावे? सही है बेटी, कह तो काम कर ले, हैं, चाहे स्यात घड़ी आराम कर ले, बोलण बतलाण आली तो कोनी दूसरी लुगाई घर में। और के? हैं? माँ, हाँ। न्यू कर, यो तो मैं कर लूंगी, हाँ। जितना मेरे ते बनेगा, हाँ। तू रोटी खा ले जाके। हाँ, मैं एकली रोटी खा ल्यूं, हैं? देख ले, मेरे बिना रोटी नहीं खावे। पहली तन्ने घाल के दूंगी। मेरी सासू ने न्यू सिखाया था, पहली बहू ने रोटी घाल के देवे ने, बहू काम तै कोना नाटै, भाजी भाजी काम करे। ना, ना माँ, तू मन्ने रोटी घाल के ल्याओगी, क्यों पाप की भागीदार बनावे सै? पाप की भागीदार। मैं घाल के दूंगी। आजा फिर आपां दोनों खावांगे, दही गेला खावांगे आज तो। ठीक सै, तो यो पाछे कुटांगे। हाँ, आजा। के बेरा नहा लिया के? माए। हाँ। मेरी बेल्ट दे देंदी, देखी तने? नहा लिया? हाँ। अरे बेल्ट? बेटा, पहली तो मैं देख लिया करदी, इब तो तू बहू ने पूछे, वाए धरे तेरा सामान भाई, तेरे जूते, जराब, बेल्ट, वर्दी का प्रेस करना, उसका काम है बेटा। ए माँ, तने बेरा तो है, 9 बजे तै पहले उठे कोनी। अरे मन्ने वार होण लाग रही है। तो फिर बता देगी, फिर सो जाएगी। माँ, ले चा। चंद्रपाल, तू ले ले रे। जेठ जी, आप ती भी ले दो चा। ना बोडिया, मन्ने वार होण लाग रही है ड्यूटी पे। हाँ बेटी, यो चा तो घाटे पिया करे है, तू दूध ल्या दे, दूध पी जी बेटा। माँ, पी राख्या दूध, मन्ने वार होण लाग री है, जूते ल्या दे अर बेल्ट ल्या दे। जेठ जी, ईब तो माँ ने कम तै कम इन जिम्मेवारियां तै फ्री कर दो, दीदी आ रही, उस पै मंगा ल्यो। ए, उसने सूती ने कौन ठावे है, माँ ने कह देगा, माँ बैठी है ना। मैं सारा कोन चाहता सुबेरे सुबेरे, ठीक सै? कोई नहीं बेटा। हाँ। चली जा। रोला भी घर में ठीक कोनी, कोई बात नहीं, मैं दे दूंगी या टोह के दे देगी। ना, मैं ल्या दूंगी टोह के। के कहूँ थी जेठ जी, वो टिफिन भी पैक कर दिया रोटियां वाला, वो भी ले जियो। हाँ। ठीक है, लिया। सही बेटा, ओड़ा का खाना ना खाया करो, बने तो थारा बढ़िया है सरकारी आदमियां का, फिर भी घर आली रोटियां बरगी रीस कोनी बेटा। रीस तो कोनी होंदी माँ, तन्ने बेरा है, बेसुरी है वा। ठीक है, बोलण का उसने बेरा कोनी। टोक दे, खाण ना आवे है। अरे, या स्याणी रही, अर तेरी माँ रही है। इब तो चल मेरा दिमाग आ लिया, पाल पोस के नौकरी तो है, मेरी वजह तै लाग गया, सवेरे खाना बना के दी। या बात तो है माँ, तेरी मेहनत थी। हाँ। कोई नहीं बेटा, तेरे कर्म थे, हैं? कर्मां गेल मिला सब किमे। माँ बाप के हाथ में तो कोशिश करना हो है, पढ़ाना लिखाना हो है, हैं? अर आप आपके कर्म हो टाबरां के, ये कोई किसा ए लिकड़्या हो, कोई किसा ए। बेटा, आशु ने कह के मैं टुआऊं गेल्ले लाग के ने। माँ, मन्ने नू लागे बुढ़िया ने भी कोन पाए, तू चाल के दे दे मन्ने। बेटा, दूसरे की धरी होड़ी चीज तावली सी पावे कोनी, हैं? अर उसने धरी थी धो धा के तो, जराब भी, तेरे जूते भी, तेरी बेल्ट भी, हैं? ले मैं चालूं, मैं ल्याऊं। चल माँ। के बात, तेरा भी जी नहीं लागता घरां, है नी? जी क्यूकर लागेगा, जब मैं खेत में कोनी आऊं, तो यो घास तो तेरे जोड़ जोड़ हो जाएगा, अरे बैठण की जगह भी कोनी रहे, है ना? स्याणी, एक बात बता, मैं इस घास ने देखूं, जो ये खाला में जाम रहा है, उसने देखूं? तू आके थोड़ी बहुत मेरी मदद करा दे सै, तो मन्ने काम में आसानी हो जाए, नहीं मेरी तो बिरान माटी होण में कसर कोन रह रही। मन्ने बेरा सै, तू इस काम में घणा दुखी हो जा है। जिद्दे तो मैं घर का सारा काम करके तेरा खेत का काम में हाथ बंडवाण खातर आऊं सूं। Our new कहा करें, लुगाई तो आदमी की दूसरी बांह हुआ है। जब लुगाई साथ दे दे ना, तो धरती पे कोई सी चीज कोनी आदमी ने जो हरा सके। एक बात तो सै स्याणी, जिसी मैं सोच्या करदा ना, उसी ए मिल गई मन्ने तो। अरे यार, तेरे सोचा तो के हुआ है, या तो भगवान ने जोड़ी बना राखी थी। अरे बावली, या समझ भी सारे की एक सी कोनी होंदी। Our new कर, यो तो मैं आप कर लूंगा, जा घरां बिक जा। अच्छा, मैं न्यू हांडण खातर आई सूं के? टेंशन मत लेवे, मन्ने मेरे पीहर के जमींदारां कोनी करया, मेरा बाबू भी किल्ले बोया करदा, बरोबर काम करया करदे। जमींदार बहू तू, मान गए भाई तेरा। नू तो काम करवा देगी तो मैंने तो जमाए, मैं अड़कसी हो जाऊंगा, खाट तोड़ूंगा आड़े पड़्या पड़्या, फिर तू करेगी सारा काम है। कोई बात ना, कर ले आराम, हार मानूं कोनी मैं काम का मामला। अच्छा, फिर नू करिए तो, यो घास काट के मैं इतने दो एक मिनट आराम करूँ सूं, और फिर चाय चढ़ा लिए अपने। हाँ, ठीक सै। हाँ, बड़े चाय बना दे। देख, 2 किल्ले की खाल समार के आया हूँ। अच्छा, बुरा हाल हो रहा है। ठीक सै, तो मैं इतना ले बैठ थोड़ा खाट पर। ठीक है। कोनी लाग रही। लाग रही सै, छोटी छोटी होंदी, गंद ज्या सै। तो तोड़ी थी काल है। तोड़ी थी, तू वो कर ले करे। के धूप खे दे इसमें? धूप खे दे। मिर्च तोड़ लिया थोड़ी काची काची सी। थोड़ी थोड़ी ये मुंह पर नहीं सै, कदे घणी गेर दे। भिंडी तोड़ा क्या? आ भिंडी आज रहण दे तू, तड़के साग की हो जाए, ये आज कुण सा मेल की कोनी। क्यों, घणिए लाग रही है, देखो रे, परन पे। वा पाक रही सै, तने बेरा तो कोनी, आँख खोल के देख ले करे। ओहो, मन्ने दिखण भी कम लाग गया, हैं? तन्ने कोन दिखे पाकी सै, या के बीज ब्याज खातर हो जाएंगी तैयार। मैं न्यू कहूँ थी, देखिए, पर तो इन मिर्चा के भी लाग रहा है, इन वो राख बगाया करें, वो दवाई सी मिला के, वो बगा दूं के? राख बगाण वाली बात पूछण की इसके, कमाई इजाजत दूंगा जिदे गेरेगी, यो काम तो कर देना था तने। देख ले, मन्ने कहवे है, मैं गेरती हूँ, तेरे कमीने पूरे कोनी होंदे के, हैं? वो छोटना छोरा एकला लाग्या रहे खेती में, अर वा बहुत दुखी होई रहो गेला, अर वो बड़ने तो ड्यूटी ते फुर्सत कोनी, छुट्टी कोनी होंदी, किमे न किमे काम करवा दिया कर खेत में। किमे सोच के बोल लिए करे, मन्ने बेरा सै छोटना छोरा, अर तू कद बेल फेंकी थी तमी, अर राख गेरण आले काम भी मैं करूंगा के? जा गेर दियो, अर दूणा मेरे सिर पर चढ़ा रखा है, रांडी है, पहलड़े काम करण लाग रही है, सपरा ल्या के तो राख्या था मैं। अरे मैं जाणू सूं, वो न्यू कह करे म्हारा जामोड़ा का दिन गिणा के दांद गिणा, मन्ने बेरा जिसी काम करणी सै तू। अच्छा, बिना काम करे बस ग्या के ढूंढ है, हैं? बसाणी है, बसा राख्या सै, ठीक सै, तेरा पाड़ा पाट रहा होगा। ओहो, लुगाइयां बिना कुछ कोनी, सुण ग्या के? माणस के के कर लेंगे, रोटी पो के खा लेगा के? अरे बकवास है। ये एक रोटी पोए तो घर बस जा इसके। ओहो, रोटी क्यों, सारे काम करा हां घर के, हैं? और तेरे गमीना तो घर कोन बसा, तू तो कदे मुकान बिक जा, कदे पंचायत्यां में बिक जा, कदे शहर में ऊं बिक जा, जावे तमाकू लेण के मन सारा दिन गाल्या है, और फिर घर कौन सामै? ले तेरे लिए चुंदड़ी ओढ़ के घर ही बैठ जा। बीण बरगा मुंह आली, न्यू कोनी बेरा को भाई बाहर भी जाणा पड़े सै। तू सारा दिन है, हैं? मन्ने भी कहण आई थी रामफल की बहू नू लिए, म्हारा छोरी का दादेसरा मरया है, मन्ने तो टाल दी, मन्ने घर दिखे काम करना है। तो फिर उनके घर का हाथ लगाया उनके रिश्तेदारी में कांड तो करा के आनी पड़ेगी। बहाना भी मार सके है एक आधी बार, तू तो कोई कहण आला आ जा ना, तू तो जाण ने तैयार है बैठे रह, तन्ने बहाना चाहिए। अरे मन्ने वो तो बेरा फंडन तो कदे की सै, बहाने बता सके, न्यू कोनी अगल्यां का जाया, गोडा न्यू आया, आण जाण रहे करे सै। ओहो, आण जाण ने क्यों बदले तारने हैं? तू या खुशी मनावे, म्हारे कोई मरे जद आवे। अरे ओ खुशी आली, तारल्या ना मर राखेगी के, ये मौत तो सब के लागोड़ी हो सै। अच्छा, तेरा कहण का मतलब यो है, मन्ने तो टेम तो पहले ही मारेगा तू। तू तो ऊं बावली बात करी जा, सारी बातां ने अपणा पे लेके बैठ जा सै। अरे मैं न्यू कहूं सूं, आण जाण सब गेली राखणा पड़े सै, आया जाए बिना कौन सा देख रहे। आण जाण टेम का हो है, ढंग का हो है, कोई टेम होए कर आण जाण का। तू तो कोई कह जे अर ठा के पुंजड़ बाज ले है। अच्छा, एक बात बता, तन्ने तो ब्याह ब्याह आले न्यूंदा दे दो, किसे का मरा उसका ना जाइए, ब्याह आल्यां कन तो तू भाजी जा। ओहो, ब्याह आल्यां के जाणा चाहिए, हैं? खुशी में जाणा चाहिए आदमी ने, हैं? के ओड़े रोणा रींगणा, आपे न बिक जे जिसका मर रहा है। सुग्घर हो की मर जागी, चली जा अगन। मेरी बात सुण ले, थोड़ी भिंडी तोड़ ल्याइए, चाहे मिर्च तोड़ ल्याइए, छिमक ल्यांगे। हाँ, तन्ने तंदूरी जरूर खुआऊंगा, चाल अगन। यूं कोनी मिर्चा मार की सोटेर खा लियूं रोट, तोड़ गिरी या सलाद ने। के सारी हाण चा का गोला लाठी दी राख्या करे। बाबू अर माँ खातर बनाऊं। तन्ने भी पीनी के? के बात है? के हो गया? घर में और भी तो रवा है, ये सारे खा के ना खाली पैकेट टेक दिए। तो मन्ने कोन खाए। और कौन खा गया बेबे? तेरे देवर ने खाए थे। देवर का बटबड़ा है, उन्हें दिखदा कोनी घर में कोई और भी रवा है। बेबे, मैं तड़के रोटी बनाने में लेट होगी थी और तेरे देवर ने खेत में जाना था, पानी ला के आना था, जब बिस्कुट खा के चला गया था। तो टाइम से उठ के रोटी बना के देवे रे। मेरा लोग ये थारी खातर कोन ल्याता, और दोनों लोग लुगाइयां का बरता ए ना जमाए, हम भी जा घर में। फिर मैं कित कहूँ, थम घर में कोनी, घर में सो, मन्ने थोड़ी खा लिए सारे, जब बचे और तू ये खा ले रे। आज पाछे है ना, कोई भी चीज धरी हो ना, उसका हाथ लगाने की जरूरत कोनी। और खास करके जब लगाना है तो मेरे तै बूझ के ना, और फिर कोई चीज लिया करो। खा लिया खून। ए सुन तो ले, चा पीवे। या तो एक भी कोन सुने, नौकरी का ऐसा घमंड राखी जा। ठीक सै फिर, मन्ने के राखी जा। के बोलण लाग रही है? हाय, क्यां तै ऊंची ऊंची बोलण लाग रही थी तामे? ऊंची भी ना बोलूं माँ, घर में किमे भी चीज लेके धरूं हूँ, वाए खा जा लाट साहबनी। हाय, लाट साहबनी कड़े फिर काम भी तो कितना करण लाग रही है, खाण का के धोखा उसका? के बात माँ, एकली काम करे है, हम तो फद्दू सां फिर आड़े। हाय, उस जितना तो ना तो तेरे पे बने बेबे, ना मेरे पे बने, काम तो वाए करे है घणा। हाँ, दोनों हाथां में लाडू ना रख माँ। और जै तन्ने उसकी इतनी मेर आवे सै ना, एक काम कर, आज के बाद उसे तै कह्या कर, जो भी किमे काम की कहनी हो, मेरे ते टोक्या मत कर फेर। ओए, मेरे की के बात है, मेर तो मन्ने तेरी भी आवे, अच्छी तो मन्ने तू भी लागे है। हाँ। फिर काम के बारे में तो घणा वा करे है बेबे, या बात कहनी पड़ेगी। ए माँ, तू रहण दे, ना इतनी मेर लेवे। तो और वाए बात है, सबतै बड़ा हाथ तो तेरा ही सै। एक में तो बात करे है, दूसरी छाती का लगा रखी है। जब तो खुंड बाजे है। मेरी बात सुन ले, घर में तू बात तू कर रही है, हैं? चंद्रपाल बेटा मेरा भी है, पर तन्ने घणा घमंड सै, मेरा खसम नौकरी, मेरा खसम नौकरी। के बात बेबे, तन्ने लाया कोन था? लाया हमने था। तू तो बस ब्याह आया पाछे तन्ने तो जमा ए कब्जा कर लिया। ओह, तो दुख यो हो रहा है, तो फिर ब्याहण की के जरूरत थी? उसने कवारा ही राख लेते। अर जे लुगाई आओगी तो सीधी बात सै, हिसाब तो मांगेगी, किते और तै कोनी ल्याऊं, ल्याऊं तो मेरा धणी ए का, और कोई भी रुपया देगा हाथ में तो हिसाब मांगण का मेरा फर्ज बणै है, समझ गई ना माँ? ए, समझ गई थी मैं तो, जिस दिन तै तू ब्याही आई थी, अर लोगां की शर्म तै कोनी बोलण लाग रही मैं, अर तू म्हारी घणी शराफत का फायदा ना ठावै, समझ गई ना? अच्छा, के कहवै है माँ, लोगां की शर्म की वजह तै चुप है, तो फिर या चुप्पी तोड़ दे, मैं भी तो देख ल्यूं के कहेगी। उरै नै सुण कान खोल की, एक कहवैगी ना तो दो सुण की रहवैगी। हाँ, तू मन्नै दो सुणाओगी? तू मेरी सासू है के? क्यों सुणाओगी तू दो मन्नै, हैं? तो फिर जब इतना ही बेरा है तो बहू भी तो दोनों बराबर होनी चाहिए ना। ये तो फिर काम भी तो बराबर होना चाहिए ना, करना चाहिए। तू तो 8 बजे तो सूती उठै है, हैं? फिर तू लैटरिन में बड़ जा, फिर तू बाथरूम में बड़ जा, तेरा तो नहाणा, धोणा, गिरकाणा, खाणा पीणा यो है, और काम का हाथ लावै है तू? मेरी बात ध्यान तै सुण ले, कान खोल की। हाँ। ये खेती बाड़ी में इतना होता कोनी जितना मेरा लोग हर महीना कमा के ल्यावै सै, समझ गए? हाँ। और जब वो या तनख्वाह ना दे ना तो ढूंढ भी कोन चालै। और उनका लोग लुगाइयां का के काम है, खेती का करना। और मैं अपना वही बात सै, हाँ। मेरा नसीब की बात सै ना, मेरा लोग लाग्या लुग्या। हाँ, तेरा लोग, म्हारा तो किमे लगदा है कोनी। हैं? थारे गैल माथा मारै सूं, खामखा। अरे, तेरी नौकरी तै तो घणा जोर आवै जमींदारा में। हाँ, तन्नै तो खाणा अर गिरकाणा हो, तन्नै के बेरा जमींदारा कुकर करया करै है, फालतू बोलै। देख, कम्बल की भी तह करण का टेम कोन्या, अर इसनै तो बात भावै है। किसे नै साची कही है, ठाली पड़्या पड़्या एड़े मार्या करै, और तो किमे काम सै कोन्या। सुणै है के? आ गए। इसकै गेल्या के खेलण लाग रही हो? कम्बल गेल्या कोई खेला भी करै, तह करूँ सूं इसकी। तो न्यू कर, इसनै छोड़ दे, इसकी तह तो मैं कर दूंगा। रोटी ल्या दे मेरे खातर घाल के। के हो गया? के हो गया? अरे भूख लाग रही है। तो फिर बैठ जाओ 2 मिनट, बात भी कर लिया करो। देख मेरी बात। काम में काम जरूरी है। देख, किसी बात करण लागी, काम नहीं करांगे तो खाण नै कड़ै तै आवैगा, खेती अपणा आप कोनी होवै है। अच्छा, इस घर में अपणे दोनों के पेट सै के खाण नै, औरां का कोनी के? सवेरे तो मैं तन्नै ठीक ठाक छोड़ के गया था, इब इसा के हो गया, बावली बावली बात करै सै। पेट तो सबका हो है और सबनै खाण नै चाहिए। तो सबनै काम भी करणा चाहिए, आई बात समझ में? तो काम कौन कोनी करता? वा बन्नो तड़के 9 बजे उठै है, क्यों? कौन सी बन्नो? तेरे भाई आली बहू। तो न्यूए कह दे ना भाभी। ना सै भाभी कहण जोगी। अरे, क्यों किसे के खूंड बजाया करे? तो ठीक कहूँ सूं, मैं सारा घर का धंधा पीटूं के, न्यू बता दे, उसका हक कोनी बणता के? अक उसका आदमी नौकरी लाग रहा, वा जद काम कोनी करै। तो तू मेरी बात सुण, एक काम कर ले, तू खेत आळा नै छोड़ दे, वो मैं अपणा आप संभाल लूंगा। काल साल पाए की, तू अपणा घर घर का कर ले। अच्छा, मतलब कि मेरी और टाल करवा दी, न्यू नहीं कह सकता, वा भी काम करेगी, वा भी खेत में तेरी गैल जागी, हैं? कौन सा दिन उसनै खेत में जाके देख्या, मन्नै न्यू बता। जाके देखेगी जद्दे तो काम आवेगा, न्यू बैठी बैठी नै काम कोनी आवे। अर माँ के पेट में कोई कोन सीखता। भाई, मेरे तो यार कहाणी ही कोनी समझ में आती। के कहाणी समझ में कोनी आंदी? तड़के 4 बजे उठ के लागा हाँ, 9 बजे ती डांगरां का नै खेतां का सारा करके नै निमटा, इतनी बार में तो वो उठै है। अर नौकरी करै सै ना तो उसका लोग करै है, मन्नै डठोरा ना है इस बात का। स्याणी, एक बात बता दूं मन्नै, डिठोरा नहीं होया करता इन चीजां का, आपस की समझ होया करै। अर जमींदारा इतना आसान होंदा तो भोगे करके बैठ जांदा। अर तन्नै अच्छा भला बेरा है, वा शुरू तै ही मुंह ठड्डी सै, क्यों मुंह लाग्या करै उसकै? अच्छा, वा इसी सै तो मैं उसकै मुंह कोन लागूं, हैं? इसका मतलब वा तो न्यूए रही जागी अर अपणा सो जाएगी अर खा लेगी। आंसू बेड पर रोटी ना देवै उसनै, आंसू धंधा पिट्टै है, आई बात समझ में? यो सारा सोच का फर्क सै तेरी। क्यों फर्क सै? मन्नै सब क्यां का ज्ञान सै, काम का भी ज्ञान सै, ऊंच नीच का भी बेरा, लेकिन ये चीज कोनी होया करै, एक सारा काम करै, एक सुत्ती रहवै, ये कौन सा फर्ज होया? तो माँ नै कह दे ना या बात है, तू मेरे आगे कहवै, मैं भाभी नै कंधा सुथरा लागूंगा तो के? तू माँ तै नहीं बतला सकता के, मैं बात करूं के ये? देख भागवान, मेरी बात सुन, मैं तो आज तक माँ बाबू आगे किसी चीज नै लेके न्यू भी कोन गया हूँ अक माँ या चीज न्यू होगी या या चीज न्यू करनी है के, मेरे पर जो बणा है मैं अपणा आप कर ल्यूँ। हाँ, आप क्यों कहोगे? काम तो मन्नै करणा है ना, गात तो मेरा दुखै काम कर करके, मैं कहूंगी, मन्नै जरूरत सै ना माँ तै बात करणी तो। देख स्याणी, मेरी बात सुन, घर में कारा ना करो, खामखा तामी दोनों लड़ोगी, ये पड़ोसी तमाशा देखेंगे, तीन जणे नै और बेरा पाटेगी, वा बात गाम में जाओगी, के इज्जत रहोगी माँ बाबू की? आज तक इसा काम कदे कोनी होया अपणे घर में। पर देख, तेरे पर जितना काम बणे, तू उतना कर लिया कर। खेत आळा संभालना मैं सूं, इस काम के ऊपर राड़ा ना जगाओ तामी। हाँ, इब भी आप काम करोगे है ना, न्यू कोनी कहते कि वा भी काम कर लेगी, पर ठीक सै, या बात भी ठीक कहो आप। पड़ोसी तमाशा ही देखेंगे। फिर मैं भी के करूं, छो उठे है। ना ठाया कर तू, थोड़ा शांति का कर ले। आपां छोटे सां इस घर में। अरे आपां ये बात करते, कोई सा सुन लेगा ना, बाहर खामखा बवाड़ा हो जाएगा, के फायदा सै? ठीक सै, आगे ध्यान रखूंगी मैं इस बात का। तू समझदार है, समझदारी वाले काम कर। रोटी ल्या दूं मैं थारे तो। हाँ, घाल ले। देख, पेट में कुछ उत्ते चूहे कूदण लग रहे। तड़के 4-4 बजे खेत में जाओगे ना, खाली पेट बिस्कुट का पुड़ा खा के, तो चूहे कूदेंगे। 9 बजे जमींदारा कोनी हो वो तो, सवेरे 4 बजे उठ के जाणा पड़ेगा खेत में। ठीक सै, इससे तो अच्छा। के बना रख्या है? दाल। ओहो, लिया कोई नहीं, आज तो दाल में काम चला लेंगे। मांगे, यो के रासा करया सै? इस बुढ़ली जान मरण में ल्या दी। इन्ने गर्मी में कूटो री, बता हमने न्यू बेरा, सील की टेम। भाई, कूटणा तो पड़ेगा। जड़ में इसके तो गल में जेवड़ा घाल दिया तम, यो कुटे ही कोनी, कै दिन लाग्या रहेगा यो? कूट लेगा आस्ता आस्ता। कूट लिया रे, कड़े गया था लू चाले करदी जिद, यो सपक दे ही कुट ज्या रे। कूलर चला के सो जाया करता फटकार की। कोई ना, तो इब यो गेखड़ा बाजण दे। ठीक बाजा लिया, आज फिर 15-20 दिन का कुटेगा, फिर बाजा ले 15-20 दिन पाछे। यो ही काम रह गया तेरा। और अपना काम किस है? ना, यो खेती वाला और ही कोई कर जाएगा। खेती वाला टाबर आप करें, मैं खेती खाती वाला कोन जाया करूँ। अच्छा, आप ही तेरी ताड़ा पोतन नहीं बैठे ना, अरे खेती वाला करें या आप ही। पोता का और तो हाथ सड़ा होगा तू तो। तो दिमाग को छोड़ो, सब दिन का मेहनत है इसका। बाजण दे तो मूसल, मेरे कान के देखे सै। एक रू तू बोलण लग गया, तू बोल ना तो मन्ने कुटण दे। टाइम पास ना करा मेरा। देख ले, ये मैं सही बात कहूँ ना, जिद ना खारा लागूं सूं। खारा तू पीवै कोनी, जने इतने लगा दूंगा रे माड़े कुटण ने, जब पींदा तो वार तो। ऐसे बात खातर तो मैं हुक्का कोनी पीऊँ, कुण तो उरे तो हुक्का कोनी गेसड़ा बजावे। ये थे इसे, ये चंद्रपाल और तने फूक दिया ने, कोई हरेक फूका कोनी बिना हुक्का पीणी ने। तो तेरे ये तमाकू कुटण का दुख सै, मेरे ब्याह का दुख सै? तेरे ब्याह का दुख सै दादा मेरे। अच्छा। हुक्का पीवार तो ये बात आ, बनावार कुट्टा रे। तू टाल कर दे, तेरे के ब्याह की टाल होती तमाकू बिना। तो मैं तो जिद पिए करदा खूब। बस तो भुगती जा फिर। हाँ भाई। आधी जड़ पड़ रखी है, मतलब, मेरी रेत तो कुटी जड़ तो जाएगा। सही है। रेत निकलेगा, मन्ने धांस आओ से, कड़ुआ था तो न्यू ही हो जाएगा। देखिए, जड़ एक गंडवासा रखी सारी। वा देखी तन्ने? वाह, चंद्रभान की बहू। पहर की नकली सेट है। हाँ। और के कहती किटी पार्टी में? हाँ, डायमंड का पहर रही। डायमंड उसके बाप दादा ने भी देखे है। बड़ाई तो इतनी मारत। मारे मेरे बाबू ने दे रखा है मेरे ते डायमंड का। अच्छा। संभाल के धर रखा है मन्ने। सही है फिर। और पार्टी में पहरे थी फिर। ए, मन्ने के बेरा था, अक न्यू दिखावा वाली आऊंगी। अरे सुखबीर, ये तेरे छोरे की बहू देखिए, कोई उल्ला न पल्ला न, तो फिर भी सुसरा सै तू, हैं? न्यू कुकर हांडा जाणू, छोरी जा सै किसी की, हैं? ये बता दियो, ये घर ही जाके कहूंगा। घर ही जाके के कहेगा? घर ते लिकड़े जित तो न्यू कह दिए करे, गाल में तो उल्ला पल्ला कर लिए करे। तेरा सुसरा बैठा, उल्ला तो कर ले। बैठा रहने दे ने। बेरा तो सै, आज के जमाने में कौन घूंघट काढ़े है? फिर भी गाम की बात सै। वो पहले रिवाज जा लिए। अरे घूंघट आला बोझ मेरे ते ना उठे। चाय पीनी है तो आजा। ना, बस मैं जाऊँ, थक गई, मैं आराम कर लूँ थोड़ा। थक तो मैं भी गई, मैं भी जाके रेस्ट करूँ। ठीक है, कर ले आराम। ठीक है, तड़का मिलांगे। हाँ, ठीक है। सुखबीर, दूसरे ने तो भामा कोई कह दे, आपका घर तो संभालो। पहले आज घर आल्या ने देखांगे। सुना के? क्या मट रही है बेरा ने? लगाइए कोनी। के है? बैठ जाओ, मैं बताऊंगा की है। खैर तो कोनी? के बात है? खैर तो कोनी, ठीक कैसे? हाँ। अरे, कोई शर्म शर्म बाकी सै कोनी तेरे क्यां की? क्या था? किसने बेच दी? किसने बेच दी? हाँ? बाकी है, शर्मसारी है मेरे तो। तू मन्ने न्यू कह, तू गाम गमीणे बाहर हांडी जा, तेरा पैर कोन टिका, तू तो घर ही गड्डी होगी सारी हाण। हाँ, घर आ रहूं मैं तो। घर ही ध्यान करे सै? के ध्यान करूं, बता? अरे, उड़ा माणसां में बैठा था, चार माणसां में बैठा हुक्का पीऊं था मैं। वा बडणी बहू उड़ा का न्यू लिकड़िया ही जाणा, अड़ा की कोई छोरी सर श्यामी देख्या सै, एक तो न्यू सोचा भाई ना देख्या हो, अणभोळम लिकड़िया ही हो। फिर उसकी के कहा, वा तो बिना लगाम की घोड़ी है, सांडनी है, के जिक्र है उसका, जद मानती है कोनी, कह लिया बतेरा। मानना क्या तै कोनी, मनानी पड़ेगी। न्यू तो कड़े बैठण जोगे को रहेंगे। और के सिर फोड़ूं, माणसां ज्यूं तो कह ली कई बारी, हैं? अरे घणी कहूं तो मेरे तो मैं आवे है। माणसां ज्यूं कह ली, नहीं मानना है, मैं आवे सै, तेरी नहीं मानना, तू छोरन कह, वो समझाओगा। क्यों? छोरा किमे दूर फौज में कोन जा रहा, घरां आ जे है, हैं? उसने दिखदी कोनी भाई यार, ना तो काम का हाथ लगावे, या 10 बजे उठे, हैं? अरे तो उसने क्यूकर दिखेगी? मैं आज देखी सै, मेरे पै मत ले। चलो काम तो जिसा करे सै उसा करे सै, ओला पल्ला तो दाऊं राखा, मन्नै के बेरा या शर्म भी तार राखी सै। मेरी बात सुन ले, बहू तो छोटी भी है घर में, होगी तेरे धोरे, हैं? ना तो पल्ला खोले किसे तै, ना स्यामी बोले, हैं? अर काम का तो कहना ए के है, वा काम कर देगी, नहीं इतना तो अपना सारा टाबर पे भी कोनी बने। अरे या गलती तो तेरी सै, वा छोटी बहू तो सरी वा ए काम करे सै। इस बडणी ने तैं सिर पर चढ़ा ली। बोल्या किमे ने, या तो खांदे पींदे घर की सै, या न्यू रहोड़ी सै, लाडां तै पालोड़ी सै माँ बाप ने। ये देख ले उसका नतीजा। मैं कोनी चढ़ाई सिर पे, इसका है नौकरी आला का घमंड, हैं? चंद्रपाल का घमंड है इसका, हैं? अरे तो नौकरी भी तो तू नू बता, हम ही ये खूड पाड़े सैं, कमाए सां, जिद्दे लगवाया होगा, कह्या किमे। आगली तो नू कह है, मेरे कर्म थे जो मन्नै लाग्या लुग्या लोग पा गया, इसमें थारा के हाथ है, के स्यान है? अच्छा, उसके कर्म और हमारा किम्मे कोनी। अरे यो जाम्या सा, पाल्या सा, पोस्या सा, ओड कोड करया सा, पढ़ाया, दिन रात एक करी सै इसकी खातर, न्यू ही खर्चा लगांदे हांडे। दिन रात एक करी है ना, उस बात की सुन ले स्याणा, ईब तो वा क्या करे ना, अपना तो दांदा तळै आंगली आएगी, ना तो आपां चिल्ला सकदे अर ना किसे ने कह सकदे। किसने कहवां बता? या तो आच्छी खोटी बनी। खोटी, खोटी के ले बोल, इब तो भुगतनी पड़ेगी जिसी घर में है, हैं? अरे न्यू बता, वो न्यू बोल के रखे, आंख्यां देखी माखी क्यूकर खा ले। चल घर में तो किमे हो रहा था, वो हो रहा था, बाहर बेइज्जती क्यूकर करावां? तो या तो न्यू ए सिंगर सिंगर के जावेगी, और घणी कहवांगे, और घणा जुलूस लिकड़ेगा, हैं? या कोनी बस की, या कोनी डरदी, या कोनी कह्या मानदी किसे का भी। चाहे भगवान उतर के आ जे, नू कह आड़े तो न्यू गेला काचे काटे थे, अर आड़े भी न्यू काचे काटांगे, मेरे कर्म है। तू है के कौन बुढ़िया, मन्नै तो सासू भी कोनी कहंदी। अरे कर्म तो म्हारे फूट गए। इसतै तो अच्छी वा छोटी है, माँ जी भी ना कोनी बोले, हैं? अर इसतै तो थोड़ी पढ़ रही है, अर या नू कह है, मैं इतनी पढ़ रही हूँ, मैं इतना बड्डा घर की हूँ, बोलण की अकल कोनी। अरे तो वा पढ़ाई म्हारे के काम आई? तू नू बता, जिदे इज्जत कोनी करे, म्हारी ढंग तै बोले कोनी, तो इसा उनको एक सोने का के करां जो कान्ना न तोड़े। और सुन ले, तीसरे दिन सूट, साड़ी, अर ये थोबड़ियां का लाण के समाना का तो कहवे ना, ठावे बैग अर बिक जे, हाँ, एकड़ जावे, तन्ने के मतलब है, हैं? फ्रेंड हो, बिरानी साथण होया करे, हैं? उन धोरै जाऊं हूँ, ब्यूटी पार्लर में जाऊं हूँ, मन्नै तो पूछदे भी डर लागे स्याणा। ये बात तो ले बैठी, हैं? ये फ्रेंड और फलाण और बाहर पैर लिकड़ गया। चंद्रपाल पूछो, हैं? 2 दिन में, 3 दिन में घर आवे है ड्यूटी पर, तो उसने पूछना चाहिए, तू के करया करे है? तो वो हैं, तन्ने ठीक ठाक के कह सकता, कही कोनी गया आज ताई उसने। के कहूँ, एक तो ड्यूटी पर तो परेशान होया आवे, हैं, आके मैं रांडी रोणे, कह देगा, "माँ, ये मेरे काम है, ये तेरे काम है, तू समझाया कर ना, तेरे धोरै रवाया वा।" माँ की तो भाईजान मरण में आएगी, तन्ने कह दे तो तू न्यू कह सै, न्यू कह बूढ़ड़ा भी मन्ने कह सै, न्यू कह तू कह कोनी यार, न्यू कह उसने कौन वखाण ना उसे। घणी कांस करूंगी तो कह देगी, मन्नै तो उड़े कमरा ले ले, उड़े रहा करूंगी, मैं तेरी माँ रांड धोरै करूं, फिर अपना के मुंह रहेगा। अरे रहण दे, कटण दे, आड़े तो बेइज्जती कोनी होगी इस तरह की। अरे फिर छोरे ना कांस हो जाएगी 24 घंटा की, इसने काम करना नहीं है, या आड़े जूते जराब टोह के कोन देंदी, ओड़े और संकट इस बुआ का और करना पड़ जाएगा, ड्यूटी पर जाओगा कि वो इसके काम करेगा। तो तू ही न्यू बता, मरां के जीवां, के करां? या तो कुआं आली रास पकड़ लिया अपन तो, हैं? जब पड़ां तो डूब के मरां, नहीं लटक के मरां। ए, किसी रास सै, काला सांप की पूंजड़ी पकड़ ली, छोड़ दिया तो खागा, और पकड़ी रखा कितनी देर मैं तो कुछ और है, मरो बिचोलो के, जब तो बड़ी बड़ी इतनी संस्कारी है, इतनी शर्मीली है, कहोगे न्यू करेगी, हैं? अब हमने के बेरा, ये इसा इसा म्हारा तो, या वो ही घर में बैठ दी, लिकड़े कोनी, किसे ना बोलने कोन देगी। अरे तो बिचोलन तो क्यों गाल काटे, वो तो फेर ताई का सीरियस है। ये वो के अन का गरीब पीढ़ा घाल की बैठा था भाई। ना, ना स्याणा, बिचोलन बेरा था अपना टाबर का। अरे भाई, या इसी इसी बोलनी है, वो ये इनका कोनी खटाओगे। के देश पानी का भरया था, इसी इसी न और किसे का टिपा देंदा। अरे तू इतना दिमाग ना दौड़ाओ, बिचौला का दौड़ाओ इतना तू। हैं? मन्नै कोनी बेरा था। सोच ले। चंद्रपाल नौकरी लाग रहा, इसी इसी आवेगी यार। चंद्रपाल का तो पासन पसेरी भी कोनी, पौआ सी तो हूँ है, और नखरे इसमें एक गाड़ी। तन्नै लागे सै भाई पौआ सी, या तो बोतल ते भी भारी हो रही है। आहो। को चाह की घूंट बनाइए, उड़ै बैठक में बैठूं सूं मैं तो। ढेड़ा कर दिया जान ने, कि मैं कहण जोगे कोन छोड़े। ओह, डांगर ढोर आला सारा कर दिया के? सारा करे। ताई। निमड़ गया। कौन मारा रुके? ताई। हाँ भाई। पर खड़ी हो। क्या हो गया? प्रदीप पड़्या डोल पे, मन्ने लागे उसके कोई कीड़ा कांडा लड़ गया। अरे तू फिर ठा ल्यांदा। संभाला उसने। एकला उठा कोनी ताई, उसकी तो माटी ही बन रही है। तू आ जा। हाँ। आशु, बेटी, तू आड़े क्यों बैठी है? हैं? देख बेटी, होगी जो होगी, हैं? आपां होणी ने टाल तो कोनी सकदे ने, हैं? माँ, हाँ। मेरे में के जीण की हिम्मत सै। तो बेटी, मरया भी कोनी जावे, हैं? तागा थोड़ी नी है, तोड़ के बगा देंगे, जीना पड़ेगा बेटी, हैं? मेरे तो ना जिया जा माँ, मेरा तो सब किमे खत्म हो गया। बेटी, देख, मन्ने भी मेरा बेटा खोया, हैं? दुख तो मन्ने भी, फिर करूं के, मरया तो कोनी जांदा। तू नू ना कर बेटी, बस रो ना। आशु, बस। माँ, मैं क्यूकर जीऊंगी उस बिना? एक एक दिन, एक एक मिनट खेत में काम कर जाया करता ना, मेरा जब भी जी कोनी लाग्या करता, मैं उसकी गेली चली जाया करती। नी लेके जांदा नी, तो पीछे से भाज जाया करती मैं उसके दूर, माँ। बेटी, मैं के किते और जा रही थी, मैं भी तो आड़े ही थी, देख्या करती, हैं? इतना प्यार था, इतने प्यार तै राख्या करदा, फिर करूं के मैं? मेरा ना भगवान ने मेरी खुशी क्यों छीन ली? किस दुश्मन की नजर लागी है, रोटी भी कोनी खा के गया मेरा बेटा, भूखा था उधर तो। बस, बस, हौसला कर बेटी, मैं हूं ना, मेरी बेटी ने मैं बेटियां की ढाल राखूंगी, बहुआं की ढाल कोनी राखूं, ठीक है? माँ, हाँ। तू चाहे क्यूकर राख ले, पर माँ, मेरे तो उस बिना कोनी जिया जा। जिया तो कोनी जावे, मैं समझूं बेटी, उम्र के हुई है, हैं? बेटी, तू न्यू ना करया कर सारी हाणी, ना रोया करे, हैं? होगी जो सी होगी, तेरे भी किमे हो गया तो बेटी, फिर हम क्यां के लागेंगे? माँ, इब रोण ते भी आगे मेरी जिंदगी में के बच रहा है? जो था वो तो भगवान ने छीन लिया। इब तो मैं भी मर जाऊं तो बढ़िया है। बेटी, मैं मानू हूँ तेरी बात। आदमी बिना किसा जीना हो है, फिर इस दुनिया की परंपरा इसी है, जीना पड़ा है, जीना पड़े बेटी। के हो रहा, क्या बैठी छो? बैठी थी बस। खड़ी हो ले, कोई काम कर लियो आगे। के काम करां स्याणा, मेरा तो क्याहें ने जी कोनी करे। एक बात बता, मतलब, क्या स्याणा स्याणा, इस बहू का भी क्यों मन कच्चा करे करे कि मेरी इसका ढाढ़स बंधानी तो दूर की बात हुई। के करूं, बस कालजा नू पाट पाट आवे है, भूल्या ए तो कोनी जांदा। अरे तो के भीतर पाड़ की दिखावां, दुख तो सबके सै। हाँ। फिर तन्ने न्यू बेरा इसकी याणी उम्र है, तू तो समझदार सै। समझाऊं तो बतेरी हूँ स्याणा, फिर मानदी तो कोनी, नू कह ना माँ, मैं तो जीऊं कोनी, मरूंगी। न्यू ही सारे मरेंगे के? और समझाओ क्यां की सै, तू आप इसका धोरे बैठ के रोण लाग जा सै। तो मैं के करूं स्याणा, मैं तो घणा ए करड़ा मन करूं, घणे छाती में मुक्के मारूं, या रुआ ले हमने, मेरे पे देखी कोनी जाती, हैं? रोई पाड़ा कोनी पाटे, जब तू हिम्मत हार जाएगी तो इसका के राह होगा? तू बैठ के इसका सारा रोण लाग जाएगी, ये कोई बात कोनी तेरी, बड्डी सै तू। ठीक है, कोनी रोऊं, अच्छा, उसका। ठीक सै, कितनी ही समझा लो। चाल भाई, संभाल ले अपनी ड्यूटी। के बात है? के हो गया? मैं पाणी घाल के आई थी नहाण खातर, आप ठा के कसी चाल पड़े? खेत में जाण ला रहा हूँ मैं, बाद में नहा ल्यूंगा आए पाछे। अच्छा, वो नौकरी ने कौन करेगा? के कहण लाग रही है तू? प्रदीप के जाए पाछे माँ बाप की जिम्मेदारी और ये खेत पड़े, इन्हें कौन संभालेगा? और इब तो मेरी यही ड्यूटी रहेगी, मन्ने अपने माँ बाप का बेटा होण का फर्ज निभाण दे। अच्छा, एकली तो वा सूबी है, तड़के तू कह दिए, न्यू कह वा भी संभालनी सै। किसी बोली बात करण लाग रही है, वा मेरे बेटे के बराबर है। स्याणा, बोली बात थम करण लाग रहे हो, समझे कोनी। अरे अपणे बालक भी हैं जो हॉस्टल में छोड़ रखे, तड़के ब्याहण जोगे भी होंगे, नौकरी भी लगाणे हैं, ये खेती में के कर लेगा? अर मेरी बात ध्यान तै सुण, ना तो इतने पूरे पटे, वो घुल घुल के वो मर गया छोटणिया, कदे दो आने जुड़े हैं के? यो काम मेरा है, मन्ने मेरे बालक भी देखणे हैं अर यो घर भी देखणा है। आगी समझ में? मैं तो तन्ने न्यू कहूँ, तू भी मेरे गेल्ले चाल्या कर। इसी बात करो हो, एक घर का के बता कीड़ी लागे है, देख रख्या कर, अर अपणा न्यारा हो ज्या, या सारी तनख्वाह आड़ै लुटाई जाइए, अर तनख्वाह कड़े, नौकरी तो छोड़ देगा। नौकरी का तो मन्ने बेरा कोनी, तू न्यू ही बोली गई नी, तू जरूर छोड़नी पड़ेगी। इन खुड्डां में किम्मे कोनी हो, कदे राम बरस ज्यागा, कदे सूखा पड़ ज्यागा, हांडिए माथा धर के नै। अर के कहण लाग रही तू, जमींदारां में किम्मे कोनी? ये ढूंढ दिखे नी जिसमें तू रहवे है, ये जमींदारां तै बणाया मेरे बाबू ने। अच्छा, उस टाइम पे के होया करता? जमींदारां तै जै ढूंढ बणा दिया तो कौन सा ताजमहल कोनी बणाया? दूसरी बात, थम सरकारी स्कूल में पढ़्या करते, अपणे बालक देख बावला हॉस्टल में पढ़े हैं, के खर्चा कोनी होता आजकल? तन्ने बेरा नी, थाणे में नरे लोगां नै समार्या करता मैं, मन्ने मजबूर ना करे, तेरी देही बता दूंगा। अच्छा, बता के देख ले, कदे उस कानून का बोझ मरता हो। उरे नै सुण, उड़े भी लुगाइयां की चाले। जिदन मैं जाके खड़ी होगी ना, तेरे पुलिस आले तेरे ही खिलाफ हो जाएंगे। अर घर में लुगाई नै छेते है, आड़े यो सांप बण्या हांडे है। मैं तन्ने ठीक कहूँ लुगाई, चुपचाप जा और अपना काम कर ले। जो मन्ने काम करना है, मैं अपना आप कर लूंगा। आगी समझ में? चौधरण ना बने। मेरे लेखा झेरा में पड़ो, मन्ने के सै। चली जा, मजबूर ना करे, नी दिखे नी थोड़, लागदे भी चाटेगी। बावला ना बणिए। बावला ना बणिए। तू सोचा कि मैं हाथ ठा दूंगा और मैं चुपचाली बैठी रहूंगी। मेरे माँ बापां के हाथ कोनी बंध रहे। के करवा देगी तू तेरे माँ बाप पे? मैं? हाँ। मैं तो ऐसा करवा दूंगी, सारी उम्र जेल में चाकी पीसोगे। चली जा, वो थाना भी मेरा ही है, आगी समझ में? थाना भी तेरा ही है, और डीएसपी एसपी तेरे घर के कोनी। तू चली जा चुपचाप है। दिमाग खराब करके धर रख्या सै। पड़ गई होगी कालजे में ठंडक। ये के हो गया इबे? के हो गया? एक तो खेत में उड़ै रह लिया, उसका तो लड़किया होगा ना आगे। अरे वो पढ़ना और भेजण लागी, उसने भी न्यू ए चाहो है, क्यों उड़े के उड़े सुत्ता रह जा वो। आए क्यों जख्मां पे तू मेरा नून गेड़न लाग रही है, हैं? आए मेरा बेटा के मरण जोगा था, हैं? तो फिर वा तो कहूँ हूँ मरण जोगा कोन था। फिर इब तू कहणा के चाहवै है, हैं? इब चंद्रपाल माँ हमने नी संभाले के खेत नी संभाले, तेरा कहण का मतलब के है बेटी? मेरा कहण का मतलब यो है, जुकर बेरंग आंसू की होगी ना जिंदगी, मैं कोन चाहती अक मेरी भी जिंदगी इसी हो। जा तै शाम नै जब आवै ना, चुपचाप है, उन्हें प्यार तै समझा दिए, न्यू कह बेटा नौकरी कर ले अर ये खेती नै छोड़ दे। आए, मैं समझाऊंगी, वो के बोळा हो रहा है, उसने के दिखता कोनी, वो तो इब खेती संभालेगा। मैं देखूं क्यूकर संभालेगा। और मेरी बात ध्यान तै सुन ले, जब न्यू चाहो है ना मैं कि मैं उल्टी सीधी हरकत ना करूं, तो चुपचाप उसने नौकरी पे भेज दिए। तन्ने उल्टी सीधी हरकत करण में भी कसर घाली है, हैं? ए नाश की जड़ तो म्हारे घर में तू ए है, जिस दिन तै तू आई थी ना, म्हारे तो घर का इसी टोक लागी थी। नाश की जड़ मैं कोनी, नाश की जड़ तू सै। जब उसने भी नौकरी करवा देती, इन खुड्डां में के धरया है? हाँ। उसने जब आज के दिन नौकरी होता ना वो, तो आज वो मरना कोन था, खा तो उसने तू गई डायण है। आए बेटी, इसे ताने तो ना मारे, हैं? कौन माँ पापण हो, आपका बेटा ना खा जेगी, हैं? और वो तो नौकरी कर लिया रे, फिर उसने तो म्हारा ख्याल था, नौकरी जाण के कोनी करी, नौकरी तो उसने भी मिले थी बेटी। अरे इसा मेरा बेटा यू है, म्हारा दुख ना समझे है, इसने इसी नौकरी प्यारी कोन लागदी, इसे हमें लागां हां। वो तो मन्ने बेरा कोनी, थम लागो सो के ना, लेकिन मन्ने बणना ठणना और दाऊं सज संवर के रहना बहुत पसंद है। और जब थारे कारण, जब मैं उन खेतां में बिरान माटी होगी ना, तो न्यू सोच लिए, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। और सुण, जब तू चाहो ना, उन्हें प्यार तै न्यू कह सके है, अक बेटा तू अपना घर बसा ले, बहू जुकर का है ना, उस बड़ कर लियो, के धरया इन खुड्डां में? हाँ बेटी, तन्ने भी तो दुख होणा चाहिए, हैं? तन्ने न्यू सोचणा चाहिए, इतने किल्ल्यां का जमींदारा करां हां, दुख तन्ने भी होणा चाहिए। तेरा देवर था वो भी, इब खेत ने कौन संभालेगा? उन खेतां के लगा दे आग, और जो थमने खेती घणी प्यारी लागे है ना, तो थम कर ल्यो, उसने बीच में घसीटण की जरूरत ना सै। ये मेरी बेटी, खेती भी ना देख, ना तो डांगर सामै, हैं? अर खेती में आवे ना, वो ए खावां, एकली नौकरी तो बाजा कोनी बाज्या करे। तेरे समझ में क्यां तै कोनी आंदी, तू पढ़ी लिखी। मेरे सारी समझ में आ री है। जब बालक उड़ै तै आवेंगे, उल्टे ही खेती में बाड़ूंगी, वे पढ़ाण लाग रही हो इतनी दूर उनने। तू बालकां ने पोत्यां की हमने भी सोच है। तन्ने सोचे तो कोनी, तन्ने खुद की औलाद की सोच कोनी, उनकी सै तन्ने सोच। और कह दिया है, खबरदार है जब फालतू करया है तो, समझी? माँ, क्यां तै लड़न लाग रही है? बेटी, कोनी, कोनी, न्यू ए कहन लाग रही थी, बस खेती का जिक्र था, वो चंद्रपाल आज खेत में भीग गया। माँ, मन्ने सारी सुन ली। अर एक बात बताऊं, तेरा बेटा मरया है, तेरी बेटी जीवे है माँ। कोई बात कोनी बेटी, कह्या कर, कोई नी, किसी का दिल किसा ए हो है, किसी का किसा ए हो है। ना तो इस पर बोझ मैं अर ना माँ थमने बनन दूं। मैं जीऊं हूँ थारे खातर। बेटी, आपां तो बोझ हो ही गए, हैं? आपां ने तो भगवान ने छोड़ दिए बोझ धरती पे, हैं? मेरा बेटा होंदा ना आज, इसकी के हिम्मत थी या कह जा रे, हैं? टेंशन मत ले माँ, मैं भी हिम्मत बनाऊंगी, मैं भी थारा सहारा बनूंगी, पर न्यू मत सोचिए कि इसका सहारा लेवांगे आपां। और बेटी, किसका लेवांगे सहारा? ना माँ, या जो रवे है ना, इसने रहन दे। जै न्यू कहवे है, जेठ जी नौकरी करेंगे तो कर लेने दे, आप ही संभालांगे माँ सारी चीज। बेटी, आपां लुगाई लुगाई खेती कुकर संभालांगे, माणसां की जरूरत हो है खेत में। के ना कर सकती माँ लुगाई। अर बेटी, खेत में जाऊंगी, मन्ने उड़े मेरा बेटा दे, मैं खेत में कोन जाऊं, अर ना मैं तन्ने जाण दूं बेटी, ना। ये तो रोज का रासा हो गया। चंद्रपाल कड़े है? रासा के हो गया? इसकी घोड़ी की तो जबान टूट रही है, हैं? न्यू कोनी रह, घर में तो मौत हुई है, आदमी गया है, इसका के किमे लागे कोन था, हैं? सोचनी की मर से। फिर? इन्हें न्यू तो बेरा कोनी, तेरा बोलण का मुंह कोनी। हैं? कि तो तू कह से, कि नहीं कह से। अरे वो छोटी की तो इसने मेर लेनी चाहिए, हैं? उसकी तो बेबे बरगी है, छोटी बालकां बरगी है, उसने न्यू समझानी चाहिए, बेटी, बेबे रोया ना कर, हमेशा ने तेरा जेठ रहा, मैं रही। बावली हो रही इसकी, हन बातां पाई कनवा, मेर किसकी ली थी, या तो खनूस काढे से। तो मन्ने कह ले, तन्ने कह ले, उसने तो कहण का कोई हक कोनी, वा तो पहली ही दुखां ने मारी बैठी है। इब के तो कह दिया और के ना कह दिया, सोचनी है की मर से। पड़ोसियां ने भी अफसोस है भाई, इनका गेला के बनी, लेकिन इस बल बाबू। हाँ। के बात होगी? अरे बात के होती, तन्ने के दिखे कोन घरी के चाल रहा है? तन बेरा ये क्या हो गया? हो गया भाई, मेरी बात सुनो, सुन की यह बात से, तू भाई तेरे भांडे न्यारे टेक ले। हाँ। म्हारे तै यो रोज का रासा कोनी हो। अरे चार दिन तो तेरे घरी मौत न कोनी होई से। हाँ। लोगां ने के मुंह दिखावा रहा, रोज जूत बजाओ या। भाई, तू तेरे भांडे न्यारे टेक ले, म्हारा गेली तो जो बन रही से ना, वा ठीक से बस। किसी बात करे बाबू तू, न्यू कुकर हो ज्यूं न्यारा, इस दुख की घड़ी में मैं थारा साथ कोन छोड़ूं। बेटा, मैं तन्ने कोन कहूं तू साथ छोड़े से। अरे फिर तू नू बता, गाम गुआंड में इज्जत से। अरे कड़े दो आदमियां बैठण जोगे को रे। अरे घरी कै दिन तो मौत न होई से। अरे रोज जूत बाजे। माँ, तू मेरे बाबू ने समझाती कोनी? बेटा, बाबू ने के समझाऊं, हैं? हम तेरे तै नाराज कोनी, हम तन्ने न्यारा कोनी करते भाई। वो किसी ने कहा है, राड़ तै बाड़ भली, हैं? और इस कांस कलेश में किमे और नुकसान हो गया ना बेटा, पहली ए मरे बैठे हैं और बर्दाश्त कोनी हो। माँ, मैं तो किमे कोनी कहंदा थामने, वा है, थामने बेरा उसकी आदत का, भोंकी जाओगी वा। अरे भोंका किसने की, म्हारे गेली तो किमे भोंका ए कोन, तू नू बता। अरे उन के करया से छोटनी, उसका के खोट से? अरे उसका दुखां ने देख की, अरे तू नू बता, इसने दया आनी चाहिए कि उसके ऊपर रोज इसका होए के रहा है? जूतम जूत। हैं? इसके कर्म इसे थे, या खाएगी, इसने घर में क्यों रख रहे हो? बेटा, इसे इसे बोल बोला, मेरे को सुने कोनी था। ए माँ, तू नू बता, मैं न्यारा हो गया नी, तो थारा सहारा और उस बुढ़िया का सहारा कौन बनेगा? बेटा। वा दो आंगल की रही है। बेटा, एक बात बता, जिसका कोई नहीं होंदा, उसका किमे कोनी होए के? हमने देखना ही नहीं उसे, इब वा जीवेगी कोनी। आपका सांसां सब जीवें। बेटा, तेरे घरी किमे कोनी हो, जो उसका भाग में लिख राख्या से, और म्हारा भाग में लिख राख्या से ने, वो बनेगा। बाबू, मैं तेरी बात मान भी ली होनी, तो तड़के ये गाम रा मन्ने कोन जीण देवे, तड़के मेरे मुंह पर थूकेगे, के कहोगे, पढ़ा लिखा के नौकरी लगवाया और बुढ़ापा में सहारा बनना था, आज वो मन्ने छोड़ के चला गया। अरे मैं तेरी बात समझू सूं, गाम तन्ने तो तड़के कहेगा, इस घर में आज का दिन काटणा मुश्किल हो रह्या सै। तू न्यू बता, उन एक नै सारां नै धर धर राखी। तो बाबू, मैं उसनै छोड़ सकूं, लेकिन तमनै कोन छोड़ सकदा। ना अरे बेटा, तेरा मेरी बात सुणे, एक का गेली तो वो अपने कर्म माड़े सैं, तू तेरा घर क्यों उजाड़े? तो तम मेरी मजबूरी क्यां तै कोन समझदे बाबू? अरे तू भी तो म्हारी मजबूरी समझ, मेरी बात सुण, हम तो खूब न्यू कहां, न्यारे भांडे धर ले, रसो बसो भाई, म्हारे में तो जो विपता आ रही है ना, वा देखी जागी। बाबू, चाहे एक बार कह ले, चाहे 100 बार कह ले, मैं तमनै कोन छोड़ के जाऊं। अर उसनै तो कही जाण दे बाबू। क्यां तै कही जाण दे, जब ये कहण लाग रहे हैं तो हो जा न्यारा, के दिक्कत सै उसमें? मैं के कहण लाग रहा हूँ तेरे ती, आड़ै के आड़ै चुप हो जा, तन्नै तो लुगाई बिघन करवा दिया यो। मन्नै क्यों करवा दिया? अर बाबू नै पहली बार तो बढ़िया बात कही सै। अरे एक बात बता, तू न्यू कह, मैं थारे तै, तमनै छोड़ के कोन जां। अरे जाण नै कड़ै जाणा है, तू के विदेश जागा? अरे मेरी बात सुण, दो भाई होंगे तो न्यारे भी होंगे, न्यू भी ना यो गाम कोट बड़ा न्यू ही हो गया कि देश तै देश हो सै भाई न्यारा। बेटा, ठीक कहवै तेरा बाबू, अपणा घरवासा बिगड़ रह्या है, अर मान ले बहू की, हो जा तू न्यारा। ठीक सै माँ अर ठीक सै बाबू, तम नी मानदे नी, मेरे भांडे न्यारे टिकवा द्यो, लेकिन मेरी रूह थारे तै अलग कोनी होवै। चाहे किसे टाइम मन्नै टोक लियो, यो थारा बेटा आगे खड़ा पावैगा। अरे वो तो हमनै बेरा सै, जित्ते कहां सां, आठ के हिसाब ही तो अपणा भाई घरी रोळा कोन चाहिए, कलेश मिट जा, क्यूकरे शांति आ जा, के बेरा भाई। अर तू इसमें राजी है नी, टेक न्यारे भांडे, अर आड़ै पैर भी ना टेक जिए। चल, तेरे मन की करूंगा मैं, चल आगे नै हो। यो भी निरा ए अनाड़ी का अनाड़ी रह गया। अनाड़ी कोनी, दुख तो आवे है, फिर करां के, ठीक हो जा। अरे ठीक सै। बदो बदो, ये खुश रहो। उसका बेचारी का आधा दुख दूर हो जाएगा, कम तै कम कलेश तो। एक बात तो सै स्याणी, जिसी मैं सोच्या करदा ना, उसी ही मिलगी मन्नै तो। हाँ, अरे यार, तेरे सोच्या था के हुआ है, या तो भगवान ने जोड़ी बना राखी थी। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना, कर दूंगी तुझे पागल, चाहूंगी सनम इतना। दामन ना कभी छूटे। वो भी किते बैठा बैठा देखता होगा। और उसने तो कती भी पसंद कोनी मेरा रोणा। मेरी आंख्यां में थोड़ा सा भी पाणी आ जाया करता ना, वो खुद रोण लाग जाया करता। न्यू कहंदा, तेरी आंख्यां में मन्ने कदे पाणी नहीं दिखणा चाहिए। करती रहूंगी प्यार।